भैया, हम गायक राजवीर मिश्रा रउआ सबके बीच में एगो गीत लेके आ रहा बनी। हमारा साथ संगत में बेंजो पर हरिंदर भैया बनी, जेकर बेंजो में नाम बा, जेकरा के सब जानेला। और हमारा साथ तबला पर अंजनी भैया जी बनी, जेकर परिचय के कोई मोहताज नहीं है। तो रुआ बीच में एगो गीत प्रस्तुत करे जा रहा बनी, आशा कि रुआ सबके ठीक लगी। कि ना जाने सैया जी कहाँ गइले भागी, कि ना जाने सैया जी कहाँ गइले भागी, कि ना जाने सैया जी कहाँ गइले भागी, कि ना जाने सैया जी कहाँ गइले भागी। आ कोई के गवानावा भवनवा के त्यागी, भवनवा के त्यागी, कि ना जाने सैया जी कहाँ गइले भागी, कहाँ गइले भागी। सैया के तेजी के सिजरिया पया पानी, कि सैया के तेजी के सिजरिया पया पानी, कि रतिया में सटे नहीं, कि पपनी में पपानी, सारे सारे जाने सैया जी कहाँ गइले भागी, कहाँ गइले भागी। जाने सैया जी कहाँ गइल भागी, जाने सैया जी कहाँ गइल भागी। आ कोई के गवानावा भवनवा के त्यागी, भवनवा के त्यागी, कि ना जाने सैया जी कहाँ गइल भागी, कहाँ गइले भागी, कहाँ गइले